जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं आप मन संग आप मन के संजना कुशवाहा। संगवारी हो, 7 जून के दिन सरगुजा म होवत एक बड़े अउ खास कार्यक्रम के बारे म आप मन ला पता हे कि नहीं? अरे, उहे कार्यक्रम जेला लेके आजकल पूरा सरगुजा म चर्चा चलत हे। नहीं पता हे? आवो बतात हों। संगवारी हो, एशियन न्यूज और न्यूज प्लस 21 लेके आथे प्राइड ऑफ सरगुजा अवार्ड्स 2026, एक अइसन मंच जिहां सरगुजा के मेहनती, प्रतिभाशाली अउ समाज बर सुघर काम करे वाले लोगन के सम्मान करे जाही। शिक्षा, स्वास्थ्य, खेल, समाज सेवा, संस्कृति, महिला सशक्तिकरण के संगे संग कई क्षेत्र म सुघर काम करे वाले लोगन ला इहां पहिचान मिले वाला हे। कई लोगन अइसन घलो होथे ना, जिन मन चुपचाप समाज बर काम करत रहिथे, फेर ओमन के काम दुनिया तक पहुंच नहीं पाथे। ये अवार्ड ओही लोगन बर एक बड़ा मौका हे। तो संगवारी हो, अगर आप मन के गांव, मोहल्ला, शहर या फिर आसपास म घलो अइसन कोनो मनखे हे, जेन अपन मेहनत अउ लगन ले समाज म बदलाव लावत हे, त अब देर झन करव, कैप्शन म दे गे लिंक म जाके फॉर्म भरव। संगवारी हो, याद रखू, 7 जून 2026 के संझा 5:30 बजे सरगवा the palace resort Ambikapur म होवत हे भव्य कार्यक्रम। त जल्दी अब कमेंट म बताओ कि कौन कौन आवत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।